टीना टप्पर मा का का होने वाला है। एल्सा घोष के मम्मी हव आप मन। हाँ, बहुत ज्यादा। मैं अतना भी पिक्चर में काम करे हूँ, लेकिन मतलब अतना ये नहीं लगिस हे मोला, लेकिन एमा तो सबसे ज्यादा बहुत अच्छा लगिस हे। अउ तहू मन जाहू पिक्चर देखे बर, तहू मन ला बहुत अच्छा लगही। प्रणव झा सर के साथ आप मन के फर्स्ट मूवी है? First, first. एकर से पहले आप मन कौन से कौन से मूवी में काम करे हो? सबसे पहली तो सउत सउत के झगड़ा, ओकर बाद हाँ, झन पगली फंस जाबे, ओकर बाद जोहार छत्तीसगढ़, एक लव दीवाना, ओकर बाद एमा। अच्छा, फिल्म लाइन के शुरुआत कैसे करे हो आप मन? मोला बहुत इच्छा रहिस हे काम करे के। अच्छा। लेकिन वो इच्छा पूरा हो गे। जॉब करथौं भी मैं हा, काम करथौं भी। अच्छा। लेकिन प्लस एमा भी काम करथौं मैं हा। लेकिन सर मोला फोन करके बुलाइस हे, मोला बहुत खुशी लगिस हे। मैं अपन काम ला भी छोड़ देंव ये पिक्चर में काम करे बर। मतलब छोड़े नहीं हों काम ला, हाँ, हाँ। छुट्टी मांगे रहे हों मैं अपन सर के साथ काम करे बर। बहुत अच्छा कनेक्ट होथौं, डरथौं भी मोला टीआई। डर भी लगथे, लेकिन बहुत अच्छा करे हव काम। मोर बेटी ओहा समोसा ला ला के खिलाथे मोला। अच्छा। पटा लिस माल अभी, खुद अपन पापा ल भी पटा लिस। अच्छा। बहुत अच्छा है भाई, जाके देखो पिक्चर ला, भुलाहू मत। हीरोइन के साथ साथ माँ भी ला पटा लिस। हाँ, माँ ल भी समोसा खिला के, आलू गुंडा खिला के पटा लिस। अब बेटी लावे होटल ले, तब कौन माँ मना करही? खाओ महुआ। छत्तीसगढ़ के हर एक फिल्म ह सामाजिक संदेश कुछ न कुछ तो देथे हर फिल्म में। हाँ। तो हमर छत्तीसगढ़ के जनता ला टीना टप्पर काबर देखना चाहिए? पूरा टॉप में चलही लेकिन ये पिक्चर। टीना टप्पर। टीना टप्पर। माँ के रोल जब करे हव, हाँ, तो ये बीच में एल्सा घोष हर रियल बेटी कस लगिस हे या? पूरा रियल, पूरा बेटी, बहुत ज्यादा ही। फिल्म जैसे माँ बेटी के मतलब वो रिश्ता रहिथे ना, पूरा सेम। अभी भी वो मोर बेटी है और जब काम करे हों तभी मोर बेटी बनिस हे। अच्छा। ओकर ले पहली मैं नहीं जानत रहे हों, काम करे हों तो मोला बहुत अच्छा लगिस। आज भी देखथे वो मोला तो माँ बोल के गला मिलथे वो हा। अच्छा। हाँ, सावन सोमवारी पड़े रहिस हे। अच्छा। जब टीना आलू गुंडा लइस ना, त मैं का करौं, लील तो नहीं सकौं। बस मुंह में डालौं, डिस्पोजल में डालौं। अच्छा। लील नहीं सके, बाद में तो खाए हंव मैं हा, फुल खाए हंव, लेकिन उपास रहिस त उस दिन मतलब बाहर ही ये करत रहे, मान के चलो। अच्छा। लाए रहिस हे बेटी हा, अच्छा खिलाए समोसा, आलू गुंडा, बहुत अच्छा। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भुलाहू मत भाई, आहू 24 तारीख के लइका पिचका सब। इहाँ उहाँ के जात ले। इहाँ उहाँ के जात ले पूरा लाइन लग जाही। हाँ, लकर धकर पहुँच जाहू। लकर धकर।